तो पहचानिए गए बोलन की के हो। कौन है पवन जी? खेसारी लाल यादव के यहाँ इस दिन बा कि आज जौन बारी की रंग महलों में नचतारी। खेसारी जी हमको काम दिए तब ना तो इनका के को कुत्ता भी ना जानत रहे कि सोमे पकड़े लई आ कि के हई। ऐसे कहल जात रहे कि रील पर वायरल हुई, लेकिन रील पर वायरल हली लेकिन कोनो कुत्तो ना जानत रहे कि तू वायरल बारू कि का बारू। और एगो स्टेज पर के दौरान यही भोजपुरी इंडस्ट्री में हीरोइन बन के एगो बहुत ही सुपर डुपर हिट गाना खेसारी लाल यादव के सैड वाला जो उनके रउआ सब सुनलो का हरदी लागता जान के हमारी जान आज हो ई वाला। वो गाना के बाद में फैन दोबारा काहेला गाना देवल जाओ सोम्या पखरेल के फैन भोजपुरी इंडस्ट्री से एकदम बाहर निकाल देवल गए। और ओकरा बाद में ई विवाद में आ गई हो गला कि हम पवन सिंह के नहीं की जानत। कौन है पवन जी? कुछ तो विवाद इनका चलते इतना बढ़ गल कि इनका के भोजपुरी इंडस्ट्री से निकाले के पड़ गल। और वो ना देखत होगा कि अभी कौन हीरो का साथ इनका वीडियो आवत हो की। लेकिन आज इनकर जवन इदासा भइल बा इनका खुद मतलब चलते भइल बा काहे से कि इतना भोजपुरी इंडस्ट्री में जब आइली हीरोइन बन के इनका इतना गुरु हो गल कि पवन सिंह के चिंता न की पवन सिंह के हमें आ उनका गाना पर हजारों गो रील बनैले हुए पहले आ पावर स्टार पवन सिंह के खींचनत की पवन सिंह के हो। हम बता दे कि जेकरा भी घमंड हो की घमंड के तुर दे के चाहे कैसे कि कोई के आज ले घमंड नहीं के रहल प्रूफ नहीं देख सकत नहीं रहुआ। इनको बहुत ज्यादा घमंड रहा हीरोइन के। हीरोइन बनली हीरोइन बहुत जल्दी हट गई भोजपुरी इंडस्ट्री से। चाहे लोग सब देख सकता नहीं कि आज तक ले मतलब जब से हरदी लागल जान के गाना आयल ओकरा बाद में कोनो गाना में अच्छा आयल बा अच्छा स्टार के साथे नहीं खियाल काहे घमंड के वजह से।